बींदणी ओ काम मत करणा, मारो बेटो थाक्योड़ो है, मारो बेटो 12 घंटा धंधो कर आयो, बींदणी मारा बेटा ने चोखी रोटी जीमा, क्योंकि बी घर में माँ है। यार माँ हमेशा आपरा घर में संस्कार ने जीवता राखे साहब। जिण घर में माँ होती है उस घर में संस्कार जीवता विया करे, क्योंकि सजनो माँ तो माँ है। तो मीराबाई भगवान चारभुजानाथ ने अरदास करे, प्रभु, इस संसार में तीन जणा दुखी है, अर आपने पाछो आणो पड़ी, क्योंकि भगवान बाबा रामदेव जी रा अवतार बाद में पाछो धरती पर अवतार कोनी वियो। लास्ट अवतार वियो रुणीचा में रामदेव जी रो अवतार, बींके बाद में हाल अवतार कोनी वियो। यार ज्यूं ज्यूं धरती माथे किया करे, बूढ़िया पाप बढ़े ज्यूं, पाप रो घड़ो भरीजे ज्यूं भगवान ने आणो पड़े। यार अबे पाप रो घड़ो भरीज रियो है। देखो आए दिन अखबार में, टीवी में, मोबाइल में आप देखो ही हो, एड़ा गंदा गंदा मैसेज आ रिया है। आज अपनी बहन बेटी अकेली बाजार में नी जा सके। आज माँ बाप रोटी रे खातर मोहताज वियोड़ा है, टाइम माथे बाने रोटी नी मिले। घणा करिया माँ बाप है जका वृद्धाश्रम में बैठा है। आज अपनी गौ माता रोडां माथे घूम री है, लोग टक्कर ठोकर निकल जावे। घणी गायां आज रोडां माथे पड़ी है, घणी गायां रोडां माथे एक्सीडेंट में लोग ठोक्यो बची रवाना हुई है। गायां दुखी, बूढ़ा माँ बाप दुखी, और दुखी अपनी बहन बेटी। साहब, यूं यदि धरती माथे पाप बढ़तो रियो तो आने वाला 10 साल के बाद में मने ओ लाग रियो है कि अपना टाबर भी एकला स्कूल नी जा सकेला। ये हकीकत की बात है। आज जोधपुर जिले में कल परसों की ये घटना हुई है। आज अपनी बहन बेटी सुरक्षित नहीं है इस समय रे मांय। पहली देखियो, अब बीकानेर में एड़ी घटना हुई। ये घटना क्यों है? के तो संस्कारों में कमी है या फिर कठे खाण पीण में कमी है। और सबसे ज्यादा कमी आपां, सबूं ज्यादा मिस्टेक आपां खुद करिया। कोई ने खारी लागेला, मैं बात बोल दूंगा। बच्चों को मोबाइल से दूर रखें। यदि आपकी पीढ़ी को सुधारना है तो बच्चों को प्लीज मोबाइल से दूर रखें। यदि अब कई जणा कहे बच्चों ऑनलाइन पढ़ाई करे, अरे घर में किताबां पड़ी जको तो ऊंदरा खावे, ऑनलाइन मातो पढ़े। हाँ? लूमपुरी जी, ईरपुरी जी, बोड़वा, 500 रुपये दिए, बहुत बहुत धन्यवाद आपका। हस्तीमल जी, चुनीलाल जी 500 रुपया, जगदीश जी, द्वारकाराम जी, भाद्रेश 200 रुपये, बहुत बहुत धन्यवाद आपका। बच्चा कने ज्यूं मोबाइल आयो, ज्यूं बच्चा रा संस्कार खराब हो गया। आज लगभग 40-50 बच्चा बैठा है साहब, एक भी बच्चा ने ध्यान कोनी सुंदरकांड में चौपायां कत्ती है। 50 बच्चा बैठा है, माता बहना री गोदी में बैठा है, ये बच्चा ने खड़ो कर पूछ लो आप कि बेटा सुंदरकांड में चौपाई कित्ती है? एक भी बच्चा ने ठा कोनी, एक भी बच्चा ने ठा कोनी। आपरो जन्म भारत में वियो, पण आपणे सुंदरकांड की चौपाई रो ध्यान कोनी। एक भी बच्चा ने ठा कोनी कि रामचरित मानस में अध्याय किता है। एक भी बच्चा ने ध्यान कोनी श्रीमद् भागवत गीता कुण लिखी। एक भी बच्चा ने ध्यान कोनी रामचरित मानस कुण लिखी। एक भी बच्चा ने ध्यान कोनी तुलसीदास जी कठे जलमिया। एक भी बच्चा ने ठा कोनी राम जी कठे जलमिया। एक भी बच्चा ने ठा कोनी भगवान कृष्ण किसे गांव में जलमिया। कोनी ध्यान। यार मोबाइल लियोड़ा टाबरां ने आधी रात रा पूछ लो, जिरे हाथ में मोबाइल है उण बच्चा ने आप आधी रात रा पूछ लो, सपना चौधरी कठे जलमी, के हरियाणा में। सलमान खान कठे जलमियो, के मुंबई में। क्यों नालो काटने थे गया? ये बकवास की बातां अपना टाबर याद राखी, शास्त्रों री बातां अपना टाबर भूल रिया, क्योंकि आपां में कांई कोनी, एकता कोनी, आपां में एकता कोनी। जणे साहब आपां आपस में ठोकीज रिया, आपस में केस बोली मुकदमा हो रिया है। ये चीजां मैं क्यों कह रियो हूं कि मेरो काम गाणो बजाणो को नहीं है, मैं कलाकार नहीं हूं। ये बोर्ड माथे लिखे ना गायक कलाकार, मैं गायक कलाकार नहीं हूं, मैं गौ भक्त हूं। और जब जिस दिन घर छोड़ियो उण दिन मने एक ही मन में आग लागियोड़ी है कि मैं बचूं ना बचूं, मारो संस्कार, मारो देश और मारी गौ माता बचनी चाहिए। मने ध्यान है कि जो आदमी खरी केवेला बीरी उम्र हमेशा, जो खरी कहता है उसकी उम्र हमेशा कम होती है। और मुझे खुद को मेरा भरोसा नहीं है, मैं आई गयो 350 किलोमीटर, लेकिन मेरा भरोसा नहीं है वापस घर जाऊं कि नहीं जाऊं। जण मैं एक मंच माथे खुलो बोलूं, घणा लोग सुबह धमकियां दे, कई टेलीफोन करी, कई खुराला करी, कई बजी ऐसे कर देंगे, मैं खुराला करो घरे। इसलिए साहब थोड़ो संस्कारों को बचाए। मारो कांई बिगड़े, मैं तो भजन गा र टाइम पास कर सकूं, तालियां बजवार थाने नचा सकूं, झूमा सकूं, नहीं। क्योंकि मने माइक आप हाथ में दियो तो कोई सरपंच रा वोट मांगने कोनी दियो। मने माइक हाथ में दियो, मारी फोटो अठे लगाई, तो मैं मारो फर्ज बणे, मारो अधिकार बणे कि मैं 350 किलोमीटर 100 रुपया लीटर को तेल बाळ आयो हूं, तो कुछ नई चीज मारा छोटा मोटा टाबरिया ने सिखार जाऊं, ताकि पांच बातां में एक बात भी सीख ली तो मेरो बाड़मेर में आणो सफल है। पांच टाबर भी सुधर गया तो मेरो आणो 20 टाबरां मूं पांच टाबर भी जे गौशाला में जार आपरो जन्मदिन मनाणो हरू कर दियो, तो मने पक्को विश्वास है कि म्हारी 100 गायां जीवती रह जाए, 100 गायां, पांच बच्चा हूं 100 गायां। क्योंकि पांच बच्चा जाए जणे 25 ने ले जाए, एक टाबर 100 रुपया ले जाए जणे 25 गायां रो पेट भरीजी 100-100 रुपया। इयां मुहिम चालू करां, जणे गायां बचण आळी है साहब, बाकी 10-20 रुपया गायां बचण आळी, 10-20 रुपया टाबर कोनी माने। इसलिए थोड़ा बच्चा में संस्कार देवां। माता बहनों विनती है, आप घर में रहो 24 घंटा तो बच्चा ने थोड़ा टीवी और इनूं दूर राखो। टीवी और मोबाइल ने बहुत ज्यादा बिगाड़ा कर दिया अभी 5 सालों में। यार अबार 2 साल लॉकडाउन वाला में एड़ा मारिया, टाबरां ने ध्यान ही कोनी दादा रो कांई नाम है। एक दिन वो मोबाइल लियोड़ो हाथ में, डोरीमोन, डोरीमोन, कांई डोरीमोन, कांई, हाँ? कांई किसे तो कार्टून लेर बैठा है। ए कार्टून रे चक्कर में धोक देणा भूल गया, प्रणाम करणा भूल गया, जय माताजी री करणा भूल गया, राम राम करणा भूल गया, खमा घणी करणा भूल गया। ए टाबरां ने ध्यान कोनी धोक देणो कांई वे, इने पूछ लो। ले बैठा थाने सामी, मैं झूठ बोलता हूं तो टाबर तो थारे म्हारे गांव रा हरीका ही है, लेकिन प्रणाम करणा कोई एकाधो टाबर जाणे, बस सिर्फ टाटा कांई हरू है। बोले मोदी जी करे हो, बे देश का प्रधानमंत्री है, थारूं घर में बेलन कोनी मिले, बे पूरो देश संभाले। हाँ, ये हकीकत है साहब। इसलिए बच्चों में थोड़ा संस्कार दें आप। मेरी बात का बुरा मत मानना, म्हारी बात ने कोई काळजा में यूं खारी मत लीजियो कि राते ओम जी लोगां रो माजनो पाड़ियो। मैं माजना नहीं पाड़ता, मैं जकी म्हारे मन में भड़ास है जकी बारे काढ रियो हूं, क्योंकि लाइव देख रिया है। थे तो 500 जणा देखो, पण लाइव में तो 10,000 आदमी देखे। बे 10,000 आदमी 10,000 ने और मैसेज करी, 20,000, 20,000 काले सुबह बात करी जणे वे 40,000। एक जागरण में 40,000 मिनखां मूं जे 4,000 भी सुधर गया ना साहब, तो ये भारत 12 महीना में धीरे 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 धीरे, मने पूरो विश्वास है, 7 नवंबर आए जिते दिल्ली में मेळो, इसलिए मैं बोलता हूँ। हाँ, भजन गावणिया और आयोड़ा, सब सुणाया आपने, लेकिन मेरे तो जो मेरो काम करना आयो, जो चीज मैं म्हारे घरूं लायो, मैं बा बेचूं। भाई, म्हारे घरूं मैं प्याज लेर आयो तो मैं तो प्याज ही बेचूं। आ पड़ोसियां कने घणी मिर्चा पड़ी म्हारे काम री। ए तो बिदामा लाया है, पण बिदामा ए बेची 700 रुपया किलो री, मेरा कांदा तो 15 रुपया किलो ही बिकी। इसलिए मैं तो जो लाया हूँ वही बेचूंगा, जो मेरे को आता है वो चीज मैं रेडियो में बोलता हूँ। हाँ, धन्यवाद। चलेगा एक भजन और, काफी भक्त पधार्योड़ा, सब आपरी हाजिरी देवेला। क्योंकि थोड़ो कलजुग है, ओ बाबा जी, कलजुग है। ई कलजुग में बनावटी चीजां ज्यादा चाले। माता जी, आज बनावटी चीजां माथे लोग विश्वास घणो करे, हकीकत है। बनावटी चीजां माथे इतो विश्वास करने बैठा लोग, माथे में धूड़ो घाल दियो, थैली में धूड़ो घाल दियो और माथे लिख दो मेड इन USA, seal लगा दो मेड इन USA, ये थैली ने बाजार में बेच दो। ये किसकी है? बोले अमेरिका के राष्ट्रपति इस रेत में वॉलीबॉल खेलता था। बा थैली बिकी 500 में। आ ठा कोनी बाड़मेर आंगों लायो धोरीमन्ना। तो माथे लिख दियो मेड इन, बनावटी चीजां ज्यादा बिके, ये हकीकत है। अब शीशी में लिख दियो ऊपर गौमूत्र, बोले मांयने कीं घालियोड़ो वो, ये किसका है? बोले उत्तराखंड आयो। लोग विश्वास कर लियो। बनावटी चीजां माथे लोग ज्यादा विश्वास करे। यार गाय घर में ऊभी, ई गौमूत्र को विश्वास कोनी। गाय रोड माथे ऊभी, बीको विश्वास कोनी, लेकिन बाजार में जार बी जकी शीशी माथे लिख्योड़ो, ये देसी गाय का गौमूत्र है, बी शीशी का रुपया 100 देर आई, अरे हाँ, कोई मतलब नहीं, कोई लेणार, कोई देणार, कोई रिजल्ट जीरो का जीरो। बा शीशी लार घर में छिड़की, जकी गौ माता दरवाजा माथे खड़ी बीने रोटी रो टुकड़ो ही। मैं कहूं आपने, आपरे गेट माथे गौ माता आवे, रोटी रो टुकड़ो देवो बा, 1 घंटा में बठे खड़ी रेवेला, 1 घंटा में गोबर भी करेला और गौमूत्र भी करेला। मने जद तक म्हारो तजुर्बो, म्हारा गुरुदेव मने किया करे गोपाल मणि जी महाराज, कि जिण घर के सामी गौ माता गोबर भी कर दियो, गौमूत्र भी कर दियो, समझो बीरे घर मूं लाखों पाप निकल गया। इतो फर्क पड़े खाली गेट माथे गौमूत्र और गोबर हूं। अब समझो गेट माथे इतो फर्क पड़े तो घर में बांध दी तो पूरो ही घर पवित्र हो जाए, पूरो घर। इतो गौ माता रो प्रभाव है। यार, आने वाला 15 साल बाद में म्हारी बातां याद रेवेला। मैं संसार छोड़ जाऊं तो कोई गम वाली बात कोनी। क्यों, हम तो एक, ओनली वन बाई वन। आ कोनी म्हारे लारे कोई राशन कार्ड रुळ जाए। हाँ, I am only single man। लेकिन 15 सालों के बाद में याद रखना, ये ओम डिगरना के वचन है, बोल है म्हारा। 15 साल बाद में टाबरां ने परणावोला बिण टेम गाय री याद आवेला। यदि गायां यूं जाती रही ना, यूं मरणी हरू होगी, इयां गायां रो खात्मो शुरू हो गयो, तो 15 सालों के बाद में बहुत स्थिति नाजुक हो जाएगी। ए बायां बैठी है ने पूछो कि चंवरी में बामण देवता टाबरां ने परणावे जणे कांई चाहिए? कांई चाहिए? चंवरी में कांई चाहिए? थोड़ा बोलो। छाणा और छांट बरताऊं ने, गंगाजल और गोमूत्र, गाय रो छाणो, चाहिजे छाणो, चंवरी क्यों दुखावे? हैं? छाणो। ए बायां बैठी है, सब गांव में जलम्योड़ी है। ए बायां रो जन्म सबां रो गांव में वियो। एक बाई ने खड़ी कर पूछ लो कि थू गोबर भेळी करो, बीने काई केवे बाड़मेर री भाषा में? अरे भई, बाड़ा में भेळो करो ढिगले ने काई केवो? म्हे तो उकड़ी केवां। उकलडो, उकलडो। अरे बाबा, पिंडा रो दूजो वे। जठे कचरो भैंस को और पाडा को और गाय को और बछड़े को भेळो करो बाड़े रे मांय, बीने उकलडो ही केवो ना। उकलडा माथे ले जार गाय को और भैंस का पोटा नाखो, एक भी बाई खड़ी वेर कह देवे कि मैं गाय का और भैंस का पोटा मूं गाय को पोटो टाळ ल्याऊं, रुकां पछे। है कोई भारत में ऐसी बाई टाळण आळी? एक भी बाई कोनी टळे। यदि छाती ठोकर कोई खड़ी वे कह देवे कि मैं गाय का और भैंस का पोटा मूं गाय को पोटो हूकां पछे टाळ ल्या सकूं, मैं जिंदगी भर थारी गाय रा पोटा नाखण हाळी रह जाऊं। मैं वादो करूं, पाछो म्हारे गांव कोनी जाऊं, थारे घरे जिंदगी भर बाड़ो बोरण रह जाऊं। है ही कोनी साहब, भारत में ये है ही नहीं, क्योंकि अपणा धीरे धीरे स्क्रू ढीला वेगा। ए टीवी माथे तारक मेहता देख देखन, गोपियां देख देखन। 15 साल रे बाद में छाणा कठूं ल्यावां? अबार ही कोनी ल्या सकां, तो 15 साल रे बाद में काई हालत हो जाई? जण छाणा मंगाओ ऑनलाइन, ज्यूं अबार लिखतरा मंगाओ ना ऑनलाइन, स्नैपडील ऑन, काई वो फ्लिपकार्ट ऑन, अमेजन मूं ऑनलाइन लिखतरा मंगावे लोग। लिखतरा पसंद आयो तो चोखा, वरना थैली को पैकिंग करके रिटर्न। यही हुआ। जण 15 साल के बाद में गोमूत्र भी ऑनलाइन और गोबर भी। अब थाने ठा है, जको ऑनलाइन भेजो, जको धके गाय राखे, पाडो राखे, वो छाणा भेजी पाडा रा। अबे पाडा रा छाणा हूं बाई ने परणावो घर में, अब मने बताओ वो ब्याव हुदरी के बिगड़ी? ये सोचने का विषय साहब, ये हंसने का विषय नहीं, सोचने का। बाद में 15 साल बाद री क्यों कह रियो हूं कि टाबर जका अबार बैठा ना पांचवीं में पढ़े, ये 15 साल बाद में 15वीं में पढ़ी, ये 15वीं में पढ़्योड़ा टाबर सीधा ऑनलाइन सर्च करो ना, इसी जे एक पैकेट छाणा, तीजे दिन छाणा, यार बाई रा ब्याव बींद आया काणा। यही होणा, यही होणा। इसलिए बोलता हूं, गऊ को बचाएं आप। आज हूं गायां बचाणी हरू करो, जणे पीढ़ियां दर पीढ़ियां टाबर बचाणी हरू करी। बाकी ओमो मुंडेल तो गाता गाता मर जाए। यार गावणिया घणा ही चलिया गया, यार लारे पुण्यतिथियां री तारीखां याद कोनी। इसलिए मैं थोड़ी बात ने खारी किया करूं, क्योंकि सच हमेशा कड़वा होता है। यार कड़वो सच थोड़ो काळजा में दोरो लागे, यार एकर लागो तो मने पूरो विश्वास है कि म्हारी पांच गायां तो आज हूं मस्ती में मौज में। ये देख लो आप, थोड़ी माता बहनों विनती है, इर वास्ते मैं कहूं एक घर में एक गाय जरूरी है। बायां कहे आज म्हारो ही म्हारो माजनो पाड़े, नहीं, थे म्हारे शक्तियां हो ई दुनिया रे मांयने, बहुत बड़ी पार्वती रो रूप आप हो, मीरा रो रूप आप हो, कर्मा रो रूप आप हो। मैं आपने क्यों कहूं कि घर को पूरो अधिकार आपके। अंकल जी तो टिफिन लियोड़ा कमठा माथे जा सके, पण लारे तो लूण मिर्चा थे लगाओ। भाई घर में तो हगळो थे ही करो ना, तो गाय राखण को अधिकार भी आपने। एक घर में एक गाय, यदि भारत में रहने को अधिकार भी है तो अपन एक गाय राखण को भी अधिकार है। तो एक घर में एक गाय, बात अच्छी है, एक बार खड़ा हाथ करो, अब राखां, एक घर में एक गाय राखो ना, पक्का? अरे चार पांच बायां तो ऊंचो हाथ करो, पांच गायां री जिंदगी तो बचे। धन्यवाद, दो दो हाथ ऊंचा करिया, इरो मतलब थे दो राखो, बाड़ो मोटो है। चार बांधूला सुबह ले जार। नहीं भाई, घरे थारे काका ने पूछूं। दो गायां तो राम काका रे बांध दूं मैं सुबह। बहुत बहुत धन्यवाद। 111 रुपये मालवी उदयपुर से, 111 रुपये देव माखड़ बाड़मेर मुंबई से, 511 रुपये अभिषेक जी डूडी भेड़ नागौर से, 111 रुपये चंपालाल जी सोनी जी ने दिए। बहुत बहुत धन्यवाद। मालवी उदयपुर, मालवी कोनी, मावली। हाँ, ये मालवी। तो मीराबाई भगवान ने याद करे, छोटो सो भजन सुणा रियो हूं आपने। अरे आवे नी, आवे नी म्हारा, अरे किशन कन्हैया थाने, ए जी भगत बुलावे रे, ओ सवर।